कइसन देर हो गे बे, टूरा खाना खा के आहूँ किदे, अभी तक ले आते नहीं है। पता नहीं बे, कइसे नहीं आते। काय करथे? तुरंत फोन लगा बे ओला। रुक, लगात। लगा। हेलो, कहाँ हस बे? हाँ, कइसे रे? अतरे साले। का बोलिस रे? अरे, कोई ओकर पड़ोसी लड़की राखी बांधे ला गे रिहिसे। हाँ। तो साले कुरिया म खुसर के राखी बांध दिस। ए साले बिन डौकी के डौका ना, कभू नहीं सुधरने वाला। नहीं सुधरे साले। चल फिर हमी मन उती बइठबो। चल त, चल फिर, चल। हैं? यहाँ दे कहाँ रे जी? कहाँ रे यार? राखी हरे तइसे लगथे यार, कोन बांधे होही यार? पता नहीं यार, कोन बांधे ते। परेतिन वरेतिन बांधे होही का बे? ए पगला, परेतिन वरेतिन नहीं बांधे होही। तबे? पता नहीं, एक ठन ला पहिन लो का यार? बे मत पहिन, साले कहीं कुछ हो जाई त, परेतिन वरेतिन बांधे होही त। इसने खाली खाली दिखत हे। वाह, पगला कतर के, परेतिन वरेतिन बांधे होही तबे। पहिनन दे, बांधन दे भाई। पहिर रे साले, कहीं कुछ होही त मोला मत किबे। नहीं हो ना, ते का टेंशन लेथस? कोई लड़की वड़की बांधे होही भाई, हमर हाथ इसने खाली खाली दिखत हे, सब पूछही तोर राखी कहाँ गे त हम का कबो? कहीं कुछ हो जाई तबे? कुछ नहीं हो यार, ले न बांध ना। साले बांध लेथों भले। बने चमचमाती बांध। हव ना बे, बांधत हों। देख बे, भाभी ह राखी नहीं बांधिस ते नहीं बांधिस, का हो गे रे? फेर हमर कलाई ते साल सुन्ना नहीं है ना। अरे। त चल, मस्त दिखत बे, देख ना। हव बे, मस्त दिखे बर दिखत हे। बे, तोला का हो गे बे? पता नहीं बे, मोर सर चकराए चकराए लगत। वाह। सही बे। साले मत पहिर केहेंव राखी ल त अउ पहिरे हस बे। पता नहीं बे, एकदम रसरसाय कस लगत। का होथे बे? अउ कइसे लगत बे? पता नहीं भाई। चल बे, पहिली राखी साले जेकर रही तेकर बांध के आ, चल। चल जा बे। रुक ना बे, रुक ना भाई। चल बे, चल, चल, पहिली राखी ल बांध साले जे मेर रही ते मेर। चल। एकदम कइसे लगत यार। दे बे, बांध बे। बांध राखी साले, मत पहिर केहेंव त साले अउ पहिरे हवे। ए ना त। हटा बे, हटा। चल, अब बने लगिस रे? नहीं लगत भाई। हैं? हाँ, हाँ। नहीं लगत हे? हाँ, हाँ। का हो गे तेम बे? पता नहीं। चल बे, चल साले, तोला बइगा कर ले। चल। अबे पीताम्बर, रे, ते कइसे उदास बइठे बे? अरे का बताऊं भाई कुंदन, आज राखी तिहार यार, सब भाई मन अपन अपन बहिनी जगह ले राखी बंधवात होही भाई। मोरे किस्मत फूट गे भाई, मोर कोई बहिनी नहीं यार। अबे ठीक हे, त तोर सगे बहिनी नहीं हे त नहीं हे, त वो लड़की बांधत रिहिस का रे राखी, भाव्या हरे? अरे यार, भाव्या ते सार राखी नहीं बांधों कथे यार मोला यार। काबर, काबर राखी नहीं बांधों किथे? अरे यार, एक दिन टूरा मन से बात करत रिहिस ओहा। त मैं बात बात मत करे गा टूरा मन से, अइसे करके भड़के हों। त? तहन गुस्सा हो गे। अब बोलते बोलते एकदम रोक टोक करथस, अतना त मोर सग्गे भाई नहीं करे अइसे कहिके यार। बस अतने बात रे? त एमे का दुख के बात हे बे? हमरो त कोई बहिनी नहीं हे, हमरो त कोई राखी नहीं बांधे, फिर भी हम बिंदास। तोला बचपन से कोई राखी बांधे नहीं भाई, मोला भाव्या हर साल राखी बांधे भाई। ये साल राखी नहीं बांधी त खराब तो लगनाच हे भाई। अबे चलो ना बे, घूमे जाबो बे, साले घर घुस रहा हो। ये ले, आ गे एक झन बिन बहन के भाई। अबे ये तो हरेच बिन बहिनी के भाई। हाँ। एक ठन अउ हरे। का हरे? बिन डौकी के डौका। ले बे, चलो छोड़ो ये बात ला। आज तिहार विहार हरे, घूमथन फिरथन, हाँ। एंजॉय करथन, चलो। कहाँ जाबो बे? उही डहर जाबो, कइसे रे? हाँ, चलो। चलो। हाँ बे, चलो जाथन, आज मस्त राखी के माहौल हे। हाँ, चलो। मस्त घूमथन भाई, एती चलो। चलो, चलो, चलो। चलो। घर में भी असकट लगत साले, चलो। तोर मन कैसे लागे रानी। कहाँ हस गा बइगा? कहाँ हस गा घर घुसरा बइगा? हवस ते नहीं हस गा? ओए घर घुसरा। चल के घर घुसरा बइगा, नहीं तो इसे लगथे। ए गो घर घुसरा बइगा। हाँ बाबा, कहाँ से गए? अबे यार। देख तोर मोबाइल बजत। अबे यार। अबे। हेलो। कहाँ हस भांचा? ये थोड़ा दोस्त ला बइगा पास लाए हूँ। कोन ला? पीताम्बर संगवारी ला। पीताम्बर ला का होगे? अरे वो एक ठो पेड़ में राखी बंधा रिहिस हे, तेला अपन हाथ में बांध लिस हे, बोले भी हों मत बांध, मत बांध करके, उतना देर से एला कैसे कैसे लगत हे, ऐसे कहत हे। पोला मैदान के पीपर पेड़ में बंधाइस राखी, तेला बांधिस का भांचा? हव। अरे वो राखी ला हमर घर के लइका मन बांधे हे जी। ए बेर का करत हो नोनी हो तुमन? हमन पेड़ ला राखी बांधत हन। तुमन ला कहाँ से आइडिया आइस हो पेड़ ला राखी बांधना हे कहिके? हमन ला सर समझाए कि पेड़ से ऑक्सीजन मिलथे, अउ ऑक्सीजन के बिना कोई जीव जिंदा नहीं रह सके। ओकरे सेती हमन पेड़ ला राखी बांधे बर आन। गांव भीतर में ओतेक पेड़ हवे, तेला बांधना चाहिए ना भाई। आदि में राह बांधे बर। वाह, एकर सबसे छोटे पीपर पेड़ हे, तेकर सेती एकर बांधे ला। त पीपर पेड़ में काबर हो, दूसरा पेड़ में बांध सकत रहे। हमन सुने हन कि पीपर पेड़ में विष्णु भगवान के वास रहिथे, तेकर सेती हम राखी बांधे ला। चल ठीक हे नोनी, सब पेड़ भगवान के वास होथे, एकरेच के का बात हे, घर तीर के पेड़ में भी बांध सकथे। ऐसे का? हाव, ओला अइगा बइगा कर मत दिखा, डॉक्टरी समस्या होही भांचा, ओला डॉक्टर कर दिखा। हाँ, हाँ। अरे चल रे, चल, बइगा कर नहीं जाना है, डॉक्टर कर जाना है, चल। कोन हरे भाई फोन लगात हे? अरे वो जे हाथ में राखी नहीं बांधे थे रे? हाँ। ओला कोई परेतिन वरेतिन नहीं बांधे रहिस हे। हाँ। ओला ना, हाँ। नान नान लइका मन बांधे रहिस हे। ऐसा का? हाँ, चल, तो डॉक्टर के जरूरत हे, चल। अरे, रुक, रुक। का होगे बे? मोला थोड़ा ठीक ठीक असन लगत हे। हैं? मोला कन बने लगत भाई। रुक। कन एकदम मस्त लगत यार, आराम अभी। बने लगत हे? ये बात सुन के बने लगत बे? पता नहीं भाई, लेकिन बने लगत मोला। एकदम अजीब से लगत रहिस हे। चंगा लगिस भाई मोला। साले, अतेक देर ले हमला इसने घुमात हस बे। भाई, उतना समय कहाँ से लगात रहिस? तो मस्त फ्रेश लगी सारा। चल बे, चल, चल भले। चप्पल ला पहन ले।